की जय। रामचरित मानस में चार अइसे भक्त हे जेन भगवान ल नइ खोजे। हाँ, त वो परमपिता परमात्मा खुद खोजत खोजत उंखर दुवारी में गे हे। अउ चारों भक्त कोन हे? आव एक सुंदर से भजन, चार अंतरा, चारों अंतरा में चारों भक्त के दर्शन करें। वो चारों भक्त कहत का हे? न किसी जिगर की तलाश है, न किसी के दर की तलाश है, मेरे दिल का, मेरे दिल का हाल जो जाने, मुझे उस दिलबर की तलाश है। छाए घने घोर तोरे सुरता, बादर बन के छाए घने घोर तोरे सुरता, बादर बन के आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के, आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के। छाए घने घोर तोरे सुरता, बादर बन के, छाए घने घोर तोरे सुरता, बादर बन के, आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के, आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के। पहिली काखर मेर गे? अहल्या मेर गे। अहल्या कोन? कोन हे अहल्या? अहल्या नारी हे, तोहरे मन कस नारी हे। तेन ह पखरा बन गे, पखरा। काबर? का गलती करिस? मैं तो अहल्या के गलती नइ मानंव। हाँ, एक ठन कहावत हे हमर छत्तीसगढ़ में भाई, गुड़ गड़ेरी आन खाय अउ टुकना बपुरा मार खाय। ये हमर कवर्धा राज हे, तेखर सेती पूरा कर दिस। ओती बर पूछथंव तहन गोप गोप मोर मुंह देखथे। अब पताल राज हे, अउ गुड़ राज तो हमरे ना, पूरा छत्तीसगढ़ ला सप्लाई करने वाला। टुकना बपुरा मार खाय, गलती करिस दूसर, सजा भोगत दूसर। त गलती कोन करिस? ये इंद्र अउ चंद्रमा मिलके गलती करिन। अहल्या पखरा बने हे, कहत का हे? दिन ब दिन रोज, हाँ, दिन ब दिन रोज मोर उमरिया हा बीतत हावय। काय करंव भाई, मोर आस अब टूटत हावय। छोड़ दे आके मोरो बंधना मोचन बन के, छोड़ दे आके मोरो बंधना मोचन बन के, आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के, आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के। दूसरे नंबर में भगवान केवट मेर गे। केवट ह भगवान ल नइ बलाय हे। हेलो, मैं बोल रहा हूँ केवट, welcome my dear, नइ केहे। वो खुद पूछत पूछत गे, अउ ओखर बाद भी देख, अपने अगुवा के बोले हे, का कहत हे, ए भइया केवट, तोर नाव लेथे, पार ना का दे। फिर भी केवट बइठे हे। मैं कहिथंव, ये भक्त के द्वारा भगवान के सामने खुलेआम दादागिरी, खुलेआम दादागिरी। चुप बइठे हे। दुकानदार हे, दुकान खुल्ला हे, दुकानदार भी बइठे हे। ग्राहक जाके कहाथे, भैया, 10 रुपया के शक्कर दे। दुकानदार फेर कहूँ मुंह टेढ़ा कर लिस, तो ग्राहक के नजर से वो दुकानदार सही नहीं रहे, है ना? लेकिन भगवान कहाथे, भैया, पार नहका दे, केवल चुपचाप बैठे। अब आप जानत हो, पूरा कथा म जाना ठीक नहीं है। फेर नहकाथे। 15 दिन बाद वही केवट खा पी के अपन दुआरी में बैठे रहा संझा कन। ओकर पड़ोसी आगे, अब पूछिस, कल फलाना ठन बात सुने हो, का बात? वो दिन राम आ गिस हे, हो, तोरे पर डोंगा रिहिस हे, हो, लेकिन तब दिन बहुत गलत काम करे हे यार, का बात? कहत लगा, ओतका बड़ महाराज दशरथ के बेटा राम, ओला भगवान भी कहिथे, तेन आके तोला कहिस, तैं ओला बहुत परेशान कर दे, ये पाँव धोहूँ कस, ये पाँव धोहूँ कस, ये पाँव धोहूँ कस, ये पाँव धोहूँ कस, तोरे भर डोंगा रहिस तेखर सेती अटके बनिया लगाए ना उसने ना। तब वो केवट, अरे तुम नहीं जाना यार, इसे कहाथे, वो केवट कहाथे, तुम नहीं जाना यार, काबर, ये अंदर की बात है ना, अंदर की बात। तो का अंदर के बात है? बेटा, दो लाइन सुनना, मैं केवट बन के बोलत हूँ, निवेदन, आप केवट बन के सुनना। वो केवट का कहिस, इश्क दीवाना हुस्न भी घायल, इश्क दीवाना हुस्न भी घायल, दोनों तरफ एक दर्द जिगर है। अरे दिल की लगी का हाल न पूछो, क्या जितनी इधर है उतनी। मैं राम में जाए बर नहीं तरसत रहे हूँ। अच्छा, दुनिया ओखर दर्शन करे बर तरसथे, दुनिया ओखर चरण के धुर्रा ले बर तरसथे, दुनिया ओखर नाम ले बर तरसथे। तैं कहिथस, हाँ, मैं नहीं तरसत रहे हूँ। त वो मोर मेर खुद आए बर तरसत रहिस हे। काबर तरसत रहिस ना, त काबर बताबे? जो वादा किया वो निभाना पड़ेगा, जो वादा किया वो निभाना पड़ेगा। रोके लखन जी चाहे रोके सीता माई, तुमको आना पड़ेगा। जो वादा किया वो निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा। वादा? कोन वादा? कोन करे रहिस वादा? अही करे रहिस हे। कब? मैं वो समय ना केछुआ रहे हूँ, केछुआ। अब ये क्षीर सागर में माता लक्ष्मी ह एकर पाँव दबात बइठे रहिस हे। मैं एकर अंगठा ल ना अपन जीभ में छू के गेंव, त अही मन दादागिरी करके मोला मार के भगवा दे रहिस। मैं रोवत रहे हूँ, त ये भगवान मोला कहिस, "बेटा, कछुआ मत रो, मैं त्रेता में राम बन के आहूँ, त केवट बन के रहिबे, तेन दिन जतका पाबे ततका लगड़ लगड़ के धो लेबे," कहिस हे। एकर सेती मैं बइठे रहे हूँ कि अही राम एक नो हे। एला कहिथे भक्त के दादागिरी। अउ केवट का कहाथे? सांस के डोरी, सांस के डोरी म तोर नाम ला पोहते रहिथों। अच्छा, ये बता बेटा, पोहना काला कहिथे? पोहना, पोहना, प म मतलब पोह, न में बड़े मतलब ना, पोहना। अपन मइके मन ला पूछत हूँ मैं। पोहना काला कहिथे बेटा? इशारा में बता दे, समझ। लिख पोहना, लिख पोहना। मोला पता नहीं, इस दफे मैं जानबूझ के पूछता हूँ। तुमन ध्यान से भजन नहीं सुने बेटा। मैं कहे का हूँ, माला गूंथे तेन पोहना कहिथे। मैं कहा का रहे हूँ, सांस के डोरी, ड म मतलब डो, र म मतलब री, डोरी, सांस के डोरी म तोर नाम ला पोहते रहिथों। अब कोनो पूछही त बताहू, लिख पोहना नो हे, माला गूंथे तेन कहिथे। हाँ। सांस के डोरी म तोर नाम ला पोहते रहिथों। मन के दर्पण ला घेरी बेरी मैं पोंछते रहिथों। लगे हवय आस तोर चरण मा लगन बन के, लगे हवय आस तोर चरण मा लगन बन के। आजा मोरे राम बरस जा तैं सावन। बन के। आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के। रामचरित मानस के हिसाब से चौथा नंबर, भजन के हिसाब से तीसरा नंबर। सबरी मेर गे हे। सबरी कोन हे? कोन हे? कोई बैरगनी ने कि कोई बम्हनी ने? नहीं, सबरी भीलनी हे। करिस का? गुरु के सेवा करे, सत्संग करे हे। अउ करिस का? रस्ता ल फरहरा हे, फर ल टोर के लाय, बइठे रहय, रामायण म नइ लिखाय हे, अतका जुवार सुत के उठय, मुड़ कान कोरय, आगी बारय, पानी भरय, रांधय गढ़य, खावय पियय, नइ लिखाय हे। सबरी अपन दुवारी म बइठे रहय, सोज नजर रहय, अउ कहत का हे? बइठे बइठे, हाँ, बइठे बइठे तोरे रस्ता ला निहारत हों। हिरदे मंदिर मा तोरे रूप ला सिंगारत हों। पुनरा आबे मोरे आँखी म दर्शन बन के। पुनरा आबे मोरे आँखी म दर्शन बन के। आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के। आजा मोरे राम बरस जा तैं सावन बन के। अब जटायु मेर गे। जटायु कोन? जटायु पक्षी हे। करिस का? जटायु वो काम करे हे, जेन वो समय के 56 इंच वाले मन नइ कर सके। गंभीरता से सुन लो साहब, माता जानकी के हरण करके रावण ले गे हे। ऊपर से जानकी माता चिल्लात हे, "बचाओ, बचाओ, बचाओ, बचाओ।" धरती वाले कोई तैयार नइ होइन। जटायु देखिस, कहिस, "अरे, तैं होथस कोन? मोर देश के बहू बेटी के ऊपर हाथ डालने वाला।" उड़ के जाथे, रावण के साथ युद्ध होथे। इतना युद्ध होहे, अइसे फाइट मारे हे रावण ला, रावण बेहोश हो गे। तरी ले एक झन देखिस, तरी ले एक झन देखत रहय, रावण बेहोश हो गे कहिके। जटायु चिल्लाथे अउ कहिथे, "ए जटायु, रावण बेहोश हो गे।" "का करंव?" "ओखर आँखी ल फोड़ दे।" जटायु के जवाब सुनना साहब, जटायु के जवाब सुनना। जटायु कहिस, "ए काम ला तुम मनखे मन करा रे, ये गिद्ध के बेटा हे, बेहोश दुश्मन के ऊपर वार नइ करे।" पाँखी म हवा दिस जटायु रावण ला, अइसे अइसे, "ए रावण, अरे रावण, उठ, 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 होश में आ रावण।" रावण फेर उठथे, फेर युद्ध होथे, लेकिन ये दरी रावण जटायु के डेना काट दिस, जटायु के पाँव काट दिस, जटायु के पेट छेद दिस, जटायु नीचे गिरे हे, "राम, राम, राम" कहत हे। राम आगे, आए के बाद जटायु ल उठाइस, उठाए के बाद अपन जटा म पोंछिस अउ कहिस, "जटायु, अजर अमर कर दे जटायु, नवा पाँखी लगा दे जटायु।" जटायु कहिथे, "नहीं राम, नवा पाँखी लेके का करूँ, अजर अमर होके का करूँ?" "त का करँव जटायु, बता ना।" जटायु कहिथे, "मोर दुनिया म कोनो नइ हे राम, न भाई हे, न भतीजा हे, न पुत्र हे, न परिवार हे। मैं मर जाहूँ त मोला आगी देवइया नइ हे, मोला पाँच बसर पानी देवइया नइ हे। का करँव जटायु, बता ना। मैं मरहूँ त मोला आगी देबे?" "हाँ जटायु, देहूँ।" मोला पांच बछर पानी देबे? हाँ जटायु देहूँ, अउ का करंव? तब जटायु कथे, आखिरी बेर, हाँ, आखिरी बेर जी भर के तोला देख लेतेंव। करा पर गे मोर काया तेला सेंक लेतेंव। आजा बैरागी के बनवासी, तैं अगन बन के। आजा बैरागी के बनवासी, तैं अगन बन के। आजा मोरे राम, बरस जा तैं सावन बन के। बोलिए भट्टर भगवान की जय।